सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल भारत दौरा पर अयतन अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। ऊ सीधे अहमदाबाद एयरपोर्ट पर उतरतन, जहां से 8 किलोमीटर रोड शो के बाद नमस्ते ट्रंप कार्यक्रम में लेल दुनिया के सबला बड़का क्रिकेट स्टेडियम मोटोरा स्टेडियम पहुंचतन। दोपहर बाद अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप आगरा में ताजमहल के दीदार करतन। भीम आर्मी प्रमुख चंद्रशेखर रावण आज कैलन है भारत बंद। उनकरा कैकन दल के समर्थन प्राप्त है। 70वां दिन शाहीन बाग में कल एगो छोटन रास्ता खोलल गेल है, जे नोएडा फरीदाबाद जाए वाला रास्ता है। बाकी ई रास्ता पर छोटन गाड़ी खाली आ जा सका है। सरकार के 100 दिन पूरा होवे पर महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे 7 मार्च के अयोध्या जयतन। बारिश पठान अपन विवादित बयान पर माफी मांग लेलन है। रांची के रिम्स के बाहरे लालू समर्थक कैलन लालू चालीसा के पाठ। गुवाहाटी में शुरू कैल गेल है टैटू महोत्सव। ई महोत्सव में अलगे अलगे जगह से कैकन गो टैटू बनावे वाला कलाकार उपस्थित होलन है। जम्मू कश्मीर में ई बच्छर अगले 25 आतंकवादी के मार गिरावल गेल है त 10 गो आतंकवादी के जिंदा पकड़ल गेल है। बिहार में आम आदमी पार्टी चलाओ तक राष्ट्र निर्माण अभियान। नेता प्रतिपक्ष बिहार तेजस्वी यादव आज से शुरू करतन बेरोजगारी हटाओ यात्रा। भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा कहलन नीतीश कुमार के नेतृत्व में बिहार में अगला एनडीए सरकार बनत। बहरीन में टिड्डी सभे के हमला से हाईवे पर ट्रैफिक जाम हो गया। आसमान में लगल जैसे करिया बदरी छा गेल। अमेरिका के लॉस एंजल्स शहर के रिहायशी इलाका में जंगली भालू के आतंक से लोग आतंकित हो गए। चीन में कोरोना वायरस से मरे वाला के संख्या 2233 तक पहुंच गया। अब चीन के कुछ जेल में भी कोरोना वायरस के मरीज पावल गेलन है। चीन के अलावे दक्षिण कोरिया में भी 2 आदमी के मौत कोरोना वायरस से हो गया। दक्षिण कोरिया में 209 मरीज कोरोना वायरस के अस्पताल में भर्ती है। दक्षिण कोरिया के अलावे इटली और ईरान में भी कोरोना वायरस के प्रकोप देखल जा रहा है। आतंकवाद पर अमेरिका पाकिस्तान के दो टूक जवाब देलक है। कहलक है पहले देश में आतंकवादी सभे पर करे कार्रवाई, तबे पाकिस्तान के भारत के साथ हो सका है बातचीत। मैट्रिक परीक्षा के अंतिम दिन नालंदा कॉलेज बिहार शरीफ में परीक्षार्थी सभे के बीच पर्यावरण बचावे लेल 500 पेड़ बांटल गए। मगध पुस्तक मेला में नॉर्थ ईस्ट जोन के त्रिपुरा और मिजोरम के कलाकार सभे अंतिम दिन बिखेरलन अपन जलवा। आथिन देखथिन कुछ दृश्य। नवादा के तुंगी में मनावल गए ठाकुर अनुकूल चंद्र जी के 132वां जन्मोत्सव। नीमचक बथानी स्थित तेलासीन पहाड़ पर दंगल के आयोजन कैल गेल, जेकरा में नालंदा के अवधेश यादव के पहला पुरस्कार भेंटायल। आजाद पार्क स्थित गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 304 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलन। ई अवसर पर 2 दर्जन से बेसी कवि अपन कविता के पाठ कैलन। और अब कुछ खेल के समाचार। 22 फरवरी से 1 मार्च तक कटक में चले वाला खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम के उद्घाटन कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन हल। न्यूजीलैंड पहिलका पारी में बनौलक 348 रन और भारत पर 183 रन के बढ़त ले लेलक। भारत के तरफ से ईशांत शर्मा 68 रन देके 5 विकेट झटकलन। एशियाई कुश्ती में रवि के स्वर्ण, गौरव और सत्यव्रत के रजत पदक भेटाए। T20 महिला विश्व कप में वेस्ट इंडीज थाईलैंड के हरौलक। और जहां तक मौसम के सवाल है, कल बूंदा बूंदी के बाद आज आसमान साफ तो न है, बदरी है, ठंडा बढ़ल है, काहे कि उत्तर भारत के पहाड़ी पर बर्फ के गिरना अभियो जारी है। अपने सब ठंड से कुछ दिन आओ बच के रहता थे। और चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।